ठंडी के साग हे संगवारी हो, सेमी, आलू, गोभी, भांटा, बस वही साग हे संगवारी हो। अभी भी बाजार में वही साग मिलत हे, तो वही वही खा के अगर आप मन भी बोर हो गए हो संगवारी हो, असकट लग गे वही वही साग ला, वही वही स्वाद ला खा के आप मन ला, तो एक नया तरीका में मैं आप मन के लिए ला हूँ संगवारी हो। वीडियो ला पूरा देखहू, तभे आप मन ला समझ आही कि मैं का तरीका से डाले हूँ, जेकर से ये साधारण से वही वही साग ह एक नया तरीका में, एक नया स्वाद में बन के रेडी होय। तो आप मन भी देख सकते हो संगवारी हो, कितना बढ़िया मैं बना के रेडी करे हूँ। आप मन भी इस तरीके से नया तरीका में, नया लुक में खा के जरूर से मोला बताना कि आप मन ला ये कैसे लगिस हे साग ला। तो चलो संगवारी हो, वीडियो स्टार्ट करथन। संगवारी हो, वही वही साग ला खा खा के अगर आप मन भी बोर हो गए हो, तो यही साग ला एक नया तरीका में बनाथन संगवारी हो, एक नया टेस्ट में, एक नया स्वाद में। तो देख लो संगवारी हो, मैं फिर से वही साग ला हूँ। ठंडी के साग तो अभी ले खत्म नहीं होते संगवारी हो, वही वही साग बाजार में मिलथे। तो यहाँ पास में ले हूँ सेमी, ले हूँ संगवारी हो, ये नवा गुल हरे, ये भांटा हरे और ये एक ठो ये आलू। तो यहाँ ले ले हूँ मैं कढ़ाई संगवारी हो, कढ़ाई में डालत हूँ मैं सरसों के तेल। तो यहाँ पास 3 बड़े चम्मच सरसों के तेल ला डाल दे हूँ संगवारी हो मैं ह। तो यहाँ पास में ले ले हूँ संगवारी हो प्याज, ये हरे मेथी भाजी और दो ठो ले हूँ हरा मिर्चा। तो तेल ले हो गए संगवारी हो हमर गरम, तो एमा डाल देथव मैं यहाँ सरसों। तो 2 छोटे चम्मच सरसों डाले हूँ। सरसों बढ़िया से तड़क गए संगवारी हो, तब मैं डाल देथव प्याज ला। तो यहाँ पास में ले हूँ 7 से 8 कली लहसुन के संगवारी हो, तो एला कुचर के भी डालना है। तब प्याज और मेथी बढ़िया से भुंजाथे संगवारी हो, तो यही मैं डाल देथव मैं हाँ ये है लहसुन ला। तब यही टाइम में संगवारी हो हमन डाल देथन ये आलू ला, जो एक ठो आलू काट के छील के डाले रहो ओला। आलू ला डाले के बाद मैं डाल देथव अब नमक गोल ला। तो आलू और नमक गोल ला एक साथ चुराना है। आलू और नवल गोल ह आधा भुंजा गे संगवारी हो, तो अब डालहूँ मैं सेमी और भांटा ला। सब्जी हमर भुंजा गे संगवारी हो, तो अब पारी हे टमाटर डाले के। तो मैं सब्जी ला एक तीर में कर देथव, ओकर बाद डालहूँ मैं टमाटर। तो यहाँ पास में ले हूँ संगवारी हो चार बड़े बड़े टमाटर। तो जतके क्वांटिटी में साग हे, ओतके क्वांटिटी में यहाँ पास लेना है टमाटर, ताकि हमर साग ह अच्छा टेस्ट आए। और अभी ठंडी के मौसम में टमाटर भी अच्छा सस्ता मिलत हे संगवारी हो, तो आप मन अभी भर भर के टमाटर डालो, है ना। तो यहाँ पास में लगभग आधा सब्जी, आधा टमाटर है। टमाटर के डालते ही यहाँ पास में डाले थोड़ा नमक, तो नमक ला आप मन देख के डालना संगवारी हो, जिस हिसाब से खात हो। तो यहाँ पास में 1.5 बड़े चम्मच नमक के डाल। टमाटर के ऊपर में ही मैं डालत हूँ मसाला मन ला संगवारी हो। तो यहाँ पास 2 बड़े चम्मच मैं डालत हूँ धनिया पाउडर, 1 चम्मच हल्दी और 1 चम्मच जाही एमा लाल मिर्चा। तो तीखा ला भी देख के डालना संगवारी हो, जो हिसाब से आप मन खाता हो हिसाब से। तो अब टमाटर ला सब्जी में ढक देना संगवारी हो इस तरीके से, ताकि हमर टमाटर ह अच्छा से गल जाए। तो इस तरीके से करे से संगवारी हो, हमर जो टमाटर है ना, वो अच्छा से गल जाथे। तो ये देखो संगवारी हो, टमाटर बढ़िया से गल गए हे, दिखात हूँ आप मन ला। ये देखो, बस इस तरीके से करना है और आपके टमाटर बिल्कुल मस्त बढ़िया से पक गए। तो यहाँ तक तो संगवारी हो साधारण सब्जी जैसे ही स्वाद है ये मा, जैसे अब हमन बनाथन ना उस टाइप के। अभी ठंडी की सब्जी ऐसे ही आथे संगवारी हो। तो जैसे कि आप मन ला मैं पहले बताए हूँ कि मैं कुछ ऐसे चीज़ डालहूँ जेकर से जो हमर जो सब्जी है वो एक नया स्वाद बन के लेके आही संगवारी हो, नया टेस्ट में आही। ये लो संगवारी हो, ये हरे पालक भाजी। और पालक भाजी ला साग में डाल देबो ना संगवारी हो, तो बहुत ही बढ़िया एक नवा टेस्ट बन के रेडी होही संगवारी हो। तो आप मन एकर जगह में आप मन कोई भी भाजी एक ही जूरी लेना है संगवारी हो, ज़्यादा नहीं लेना है हमन ला भाजी। लेकिन जैसे भी साधारण से साग में जैसे नवल गोल, गोभी, भांटा, आलू बनाथन, ओमा हमन हा एक जूरी, छोटे से एक जूरी हमन पालक डाल देबो ना संगवारी हो, तो ओकर जो टेस्ट है, ओकर जो स्वाद है, वो बहुत ही अलग ही बन के आही संगवारी हो, अलग ही टेस्ट आही, अलग ही स्वाद आही। तो चलो अब हम डाल देथन एला। तो ये लो संगवारी हो, पालक भाजी ला मैं डाल दे हव। पालक भाजी ला हमला ज़्यादा नहीं चुरोना है संगवारी हो, बस 2 मिनट एला इस तरीके से मस्त बढ़िया से एला मिला लेना है। ओकर बाद में डालना है पानी। तो ये देखो संगवारी हो, हमर सब्जी बनके बिल्कुल तैयार हो गए संगवारी हो। तो आप मन इसी तरीके से एला खा सकथो, बना सकथो, लेकिन मैं एमा थोड़ा से पानी डालहूँ संगवारी हो, गरम पानी। तो एमा डालहूँ मैं ह गरम पानी। तो ये देखो संगवारी हो, हमर सब्जी बन के तैयार हो गए हे। तो मैं थोड़ा से डबकाए के बाद आप मन ला दिखात हूँ प्लेट में निकाल के। आप मन इसी तरीके से बना सकते हो संगवारी। हेलो संगवारी हो, हमर साधारण से सब्जी म मैं डाले हूँ ऐसे सामान, देख सकते हो पालक डाले हूँ संगवारी हो, लेकिन कोई कह सकथे कि मैं पालक डाला है ना, तो इस तरीके से आप मन ह डाल सकते हो संगवारी हो। स्वाद बहुत ही अलग आही, बहुत ही नवा तरीका मैं आप मन ला बताहूँ संगवारी हो। अउ अगर भाजी के मात्रा है संगवारी हो, बिल्कुल भी दिखत नहीं है ना, कोई भी नहीं कह सके कि हमन भाजी डाले हन। अब एकर स्वाद ला आप मन बिल्कुल से एक बार ट्राई करना संगवारी हो, आप मन ला सच में बतात हूँ, बहुत ही अच्छा स्वाद आही। एक नया तरीका में, एक नया लुक में आप मन ह बिल्कुल टेस्ट करके देखना। तो चलो फिर मैं विदा लेत हूँ संगवारी हो। अगर मोर वीडियो आप मन ला थोड़ा से भी अच्छा लगता है संगवारी हो तो लाइक करना, सब्सक्राइब करना। जय जोहार, जय छत्तीसगढ़।